वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां विशारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं। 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 वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां
कृतशेखरां विशारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां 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 विशारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी
चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय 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 चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां
शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां
शैलपुत्र्यशेखरां विशारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां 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 विशारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी
वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां विशारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे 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 वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां विशारूढां शूलधरां
यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी